गढ़ी यासीन खां शायर महर फ़कीर चूंड करे उमाणियो संदसी गज़ल। जॾहिं शाम थींदी तोखे याद ईंदसि, महफ़िल आम थींदी तोखे याद ईंदसि, वरंदियूं वरी हवाऊं उतर जूं प्यारा। हा वरंदियूं वरी हवाऊं उतर जूं प्यारा, कूंजन उॾाम थींदी तोखे याद ईंदसि, अकेले जो थींदे आहूं भरींदे। हा अकेलो जो थींदे आहूं भरींदे, थकल गाम थींदी तोखे याद ईंदसि, बीही शाम वेले तकींदे पियो चारा। हा बीही शाम वेले तकींदे पियो चारा, ख़ाली लाम थींदी तोखे याद ईंदसि, सरे फुलार थींदो दाणा ख़ुशबू ॾींदा। आ सरे फुलार थींदो दाणा ख़ुशबू ॾींदा, कणक जाम थींदी तोखे याद ईंदसि, रोई रातनि जो महर फ़कीर सारींदे। हा रोई रातनि जो महर फ़कीर सारींदे, पर पैगाम थींदी तोखे याद ईंदसि, पर पैगाम थींदी तोखे याद ईंदसि।